ये मूर्ति स्थापनार निमित्तेती हमारो हरिभक्त परायण अभय महाराज, वसोज हमारो सुरेश महाराज, खूब सुंदर भजन चाल रे छे। आणि हमारो तांडे मायरो लाडको कवि सेन बालामत छे। हाव नी। डीजे पर रेवणो तो हेटर बेसे ना, आचो वाट रोको नी हमें। कारण सेन मालाम छे। 12 कोणती वाजे एडी चाली? जाओ, जाओ। आवो नी। पेलोज मंडपेम जागा छे। हा। करताणी भगवान सेवा भायान प्रार्थना करा। चालू भजन सुरुवात करा, सुरुवात। कारण संत सेवालाल महाराज। वा, वा, वा। बापून आची जागा त अबल महाराज को, पंडू राजार विषय को। को, को। पंडू राजार 99 यज्ञ जना वेगे ते शेवटेरो यज्ञ रेगो तो। काय बापू? हा, आज होटो, आज। मै तारच वाट देख रो छो, पण तो आज होटो। हा वनी। वनुन कशेन दाबी दाबी हिंडो छो, म छू तमार से। कारण पंडू राजा 99 यज्ञ करनाको आणि शेवटे यज्ञ रेगो तो। पण पंडू राजा स्वर्गवास वेगो, स्वर्गवास। स्वर्गवास वेर बादेर माई मारीती तोडीती झोडीती आईसे यम किंकर निष्ठुर, म्हणजे जे दया न करेवाळा, मया न करेवाळा असो यम राजा रे, जना पापी पाखंडीन मारते, झुरते, तोडते ले जावा। पंडू राजा आचो न दिसाव। जन पंडू राजा कला येर उपरेर पायरी पर जागा मळे सारू। जेने करताणी ये पापी लोकुर मुंडो न दिसाव मना। येर सारू काई करणू लागे कलागो। शाबास। जन नारद सल्ला दिनो। नारद कलागो, येर जर उपरेर जागा चावती विया, तो पांची पांडवेन यज्ञ करणू लागे, यज्ञ करणू लागे। जन पांची पांडवेन पंडू राजा निरोप दिनो, निरोप दिनो। पंडू राजा कलागो, जाताणी पांची धर्मराजान क यज्ञेन सुरुवात करे, यज्ञेन सुरुवात। जन भजन को, कीदे तयारी रे, कीदे तयारी। यज्ञ करेरी रे, कीदे तयारी। ओई नारद हरी। वतमन धर्म तारे बापेरी रे, तारे बापेरी। यज्ञेरी करला तयारी रे। वा, वा। हा, ओई नारद हरी। वतमन धर्म। वा भिंगरी। यज्ञेरी करला ए स्वर्गेती जना नारद आयो। धर्मराजान वात सुनायो। आई वात तारे बापेरी नी रे। यज्ञ करेरी रे। ओई नारद। ए वतमन धर्म तारे बापेरी रे। यज्ञेरी करला तयारी। ए धर्मराजा वात मान लीधो। यज्ञ करेरी जन तयारी कीधो। जना सल्ला लीधे वो पाचे भाईरी नी रा। वा भिंगरी। वतमन धर्म। यज्ञेरी करला तयारी। कच? ए, ए, धान खाऊ, एवढी हुड्या कस। हेलो। तेलंगणाती आयस कच। कत जान हुबर्रोन किम कर्रोन काई याडी आहे भजन ता। हानू भजन रच काई। हा। एर सारू बला मेलेच काई आता दूर दूर येते में। आवडी। बलायवाळो इठे डाडी कन जान बेटोच। वा। अय चंदोला मंडपे मानी एवढी। वा, वा, वा। हे? अरे भजन पूजन कशासाठी? वा, माणसाला माणुसकी येण्यासाठी रे. भजन पूजन कशासाठी? भाऊ पार तरण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? संतांची संगत मिळण्यासाठी. पुरो मंडप ठालो करना के चंडा। हा। 11:30। चले गेलो। पेडगाव में 11:30 मंडप ठालो वच। नाही तो 4 वाजोस्तोर उठेनी। बाप रे। हा। किम निकलो? आवच। गाडी देखरोची काई, जायस की अस्मत। वेचू किडा मा हात मत घाल महाराज। हा? बारकी गाडी छ पण। अरे, ई यज्ञ शेवट किदो कुण? कुण र? ई वात छोड जारो तमार सारू। हा, छोड दो। आतेर महाराजेर वात पछ की, आपणो महादेव पार्वती याडी बापेर नाम। बादेम किया। हवनी। पार्वती केरे तू कस? पार्वती हिमालयार छोरी छ। उदे। पार्वतीर बापे नाम। हा। हिमालय, हिमालय। हिमालय कत रेतो तो? पाड़े पूछा। हिमालय पाड़े। हावनी? पूछरो सनी हादिया। तो पार्वतीर बापे नाम हिमालय र। हा। महादेवेरो दोयन कस बादे थामोनी जरा। एक, एक, एक को। एक एक कानी? हा। वो न किए तो बादे म केत जाई। केनच जावस। कोनी काई? हावा। जना? एक। पाची पांडवेन वा। यज्ञ करेन सुरुवात कर दिने छ। शाबास। पण हाई यज्ञ केर हातेती काटेप जाव छ? हावा। बादेर माई महाराज केवाळ छ। हाव। म सेज केऊ करे तो कशन जमी। काई थोडी गुताले मेलोची तू। हा? गजमत। कोनी, बना गुतार आपण आवाई नी, पण आवडा गुता कोण ले मेलो, म से एकलोच केर। हावा। करा? हाव देख। काई को? हा। भारी मोठी वीरा मारे बापेरी किरतिया। भारी मोठी वीरा मारे बापेरी किरती, करताणी घडताणी लाये मुरतिया। वा वा। करताणी घडताणी लाये मुरती। ए भारी मोठी वीरा मारे बापेरी किरतिया, भारी मोठी वीरा मारे करताणी घडताणी लाये मुरती। करताणी घडताणी लाये मुरती। ओ, भारी मोठी वीरा मारे बापेरी किरती। वा, वा, वा। भारी मोठी वीरा मारे बापेरी किरती, करताणी घडाना लाये मुरती। करताणी घडाना लाये मुरती। करताणी मूर्ती घडाना लाये जर भिया। मधुकर आडे, ए बापू सामुती। हा, मुकाबला है तो वा, वा, वा। चाल रो, एक, चाल। एक घरती उठणा वापस वेळ जायचा। इंदूर सामुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। मंडपेम बेसोनी हमने दिसाय शिवाय को बोला। सार रात कशेन बोला, हम उच केरे छा। कारण भारी मोठी वीरा बापेरी किरतिया, भारी मोठी वीरा बापेरी। करताणी घडाना करताणी घडाना लाये मुरती। ए केळो जमो बी दोई भाईना। अरे बाबा लेरी लावो मुरतीना। ओरे बिना, ओरे बिना सुनी जागा रे धरतिया। ओ, ये भजनेबद्दल राजू उत्तम राठोड पोत जमाई इंदूर सामुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात करतानी भजन कोपरे। भारी मोठी वीरा बापेरी कीर्ती। शाबास। भारी मोठी वीरा बापेरी कीर्ती। करताणी घडान लाये मूर्ती। अरे वा। कारण आहा। मूर्ती केर रच? देखणे। काई? हा। सूरत तो जाती रहे, लेकिन किरत कब ना जाए। करण। हाँ। पशु का तो होत पणैया, नर का कुछ ना होय। एक बार नर ने करनी की तो, नर का नारायण होय रे लागो। कोनी काई? हा कै लक्ष्मी, ती कै गजराज। बस। आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। लार आवाज मेलगो वागा बापू। हाँ, आवाज रेगो लार। पछा, आहा, वागे नाही वागा बापू फोडो डरकाळी। ए, वागे नाही वागा बापू फोडो डरकाळी। अशी बोलो बोली पण केनी कोनी कळी। मारो चोटपण, मारो चोटपण केनी कोनी लागी छरतिया। वाय किरती। वा वा। वा वा। ए पेडगाम चालेमा, ए रिदो राईट। केनी कोनी बोलो मुंडो भरन वाईट। पछा ओरी किरती, ओरी किरती तांडे माया धर फरती कर। करताणी घडा। ओ पेडगाम तांडेर माई। हा। आवडा तांडेर माई बापू वेताणी चलेगो। चलेगो, चलेगो रे। केरी कार्याम केनी वाईट बोलो। कोनी, कोनी रे। बोलो काई? हा बा। हा। खरं? हा। केनी वाईट बोलो कोनी? कोनी, प्रेमेती। राईट वेताणी चलेगो। शाबास रे। करताणी तांडे पेडेर माई तारी आदर फरज किरती। शाबास रे। करताणी भिया। मूर्ति रे। जब लग जिंदगी, अरे। तब लग फुर्सत न मिले काम से। ऐसा कुछ समय निकालो, प्रेम करो सेवालाल से। कोनी काई? हवा। सारी तांडेती प्रेम किदो रे। अरे बाबा। केनी वाईट बोलो कोनी। हवा, हवा। करताणी आज कीर्ती जाज। करण भारी मोठ वीरा बापेरी किरतिया, भारी मोठ वीरा बापेरी किरतिया करण। वा वा। दोई भेनेरो बी आधार तुटागो। बाप केरो शब्द भुलागो। ओरे सारू मारी याडी, ओरे सारू मारी याडी बेटी झुरतिया। ओ, बाप हाई शब्द भुलागो। मधुकर आडे आणि माया मधुकर आडे ये जोडी सामुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजने सुरू, चालू भजने सुरू। अरे भिया, बाप हाई शब्द भुलागो। भुलागो, भुलागो। कोनी काई? बा केतु आई नी अब। करताणी ये भजनेबद्दल छगन तानाजी राठोड, उस्तोडी मुकादम, भिका गोवर्धन राठोड, विरीचा मुकादम, 251 को आला। वा, वा। मस्त दिने। हानो काई विचार केले आता। हा। आडेर घरचं कोण 101 येतो ना, 251 भगा। मस्त दिने महाराज। अरे मुकडदम। अरे वा। आज भजन्यान करो छो काई को सकड़दम। हे? हन्नू घोळ चलावो छो। मन भली यात्रा दे दिने, पण तू धान खावाळेन मत दीजो। हा। ओन 100 दी दीजो। आंध्रावाळेन। ओन 100 दीजो म्हणजे ठीक पडी है। वा, वा, वा। नी तो परबाती गाडी काई लोट ले जाओ कहू। करन भारी मोठ वीरा बापेरी किरती रे। भारी मोठ वीरा बापेरी किरती। हा, हा। करताणी घराताणी लाए मुरारी। ए बाबलेर नामेरो चालवो भजन। सेजवेन करा मूर्तीरो स्थापन। दन सोमवार, दन सोमवार सेज लगावा आरतिया। वा वा। करताणी। वामन सूरज चव्हाण खुरामपूर, एर मामा ससरे सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। वाह। और साथोसाथ उल्हास बळीराम राठोड ए भाऊ सामुती 21 रुपया, कैलास हारसिंग राठोड ए भाऊ सामुती 21 रुपया, और साथोसाथ रघुनाथ चंद्रभान गव्हाणे 21 रुपया, चंद्रभान विलास गव्हाळे 21 रुपया, कार्तिक संतोष गव्हाळे 21 रुपया बहुमान, धन्यवाद। और साथोसाथ हमारे सीमा ज्ञानेश्वर राठोड इंदूर सामुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजन सुरुवात, चालू भजन सुरू। करन भजन को भारी मोठ वीरा मारे बापेरी कीर्ति, करताणी घडाताणी लाये मूर्ती। लाये मूर्ती पचा, ओई मूर्ति रो आज वेगो समान। ओरे नामेरो बदली भोजन। वाजा वाजरो, वाजा वाजरो से जग जर करती। करताणी घडाताणी लाये मूर्ती। करताणी घडाताणी लाये मूर्ती। करताणी आसो भगवानेरो भजन। आणि जसो बापूर मूर्ति स्थापना सारू कामेन सुरुवात कीदे न बाई। हा। हानू मूर्ति स्थापना वे जाय। ओन फाउंडेशन तरी करणो लागिये। वाह। ओन घणो मोटो देवळ न बांधे वे नानक्या सुकडी तरी बांधणो लागिये। लगाणो लागिये। हा। जना, हा, जेतालाल महाराज। वाह। सेवालाल महाराज। शाबास। सेवालाल महाराजेरे गटार माई किचड वेरो तो। हाव। अन धूड नाके सारू मजूर बलाय। बलाय, बलाय। बलाय नी? हा। मुकड़ दो। बलाय। सेवा भाया बलाय के? अरे बदू नायकेन बलायन मेलो। वाह। बदू नायकेन बलायन मेलो। हाव। जना मजूर काढेर गरीब लोकू सामू रच। शाबास। मोठे लोकू सामू रच काय? आहा। मोठेन कत फुरसत रच। गरीब लोकूनच मालम रच मजूर कुण कुण मळच। वा रे वा। मुकदमेन मालम छ साटान कुण कुण आवच। आवच। वावडी फोडेन कुण कुण आवच। हा। कारे फरेवाळा थोडी वावडी फोडेन आवच। उड। हा। पछा एरे सारू मजूर बला करताणी सेवालाल महाराज बदू नायकेन बलायो। हाव। अन ओन उमरी गडेन मेलो। अरे वा। अन केलागो मजूर बलान लिया, बलान। ओदन बदू नायक उमरीन चलेगो। अन मजूर बलान सुरुवात कीदो जन, काई को? चाला ए सामका चाला तो ना। ए कामेन बलायो छ सेवालाल। चाल सामका चाला तो ना। वाह, वाह। कामेन बलावा छ सेवालाल। वाह भिंगरी। ए भजनेबद्दल रुद्र अविनाश आडे इंदूर सामुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू भजन सुरुवात, चालू भजन सुरू। करन भजन को चाल हे सामका चाला तो ना। चाल हे सामका चाला तो ना। वाह, वाह, वाह। बदू नायकेर भाया, ए हाक मारो। उमरी गडेती भाया मजूर बलारो। हानू बोलेन लागो छ सेवालाल। वाह, वाह। भजने बद्दल राम बळीराम राठोड, मोठे छोरीरो छोरा, इंदुरे सामुती 21 रुपया, मधुकर लिंबा आडे, बापूर साळो इंदुर सामुती 11 रुपया, राहुल मधुकर आडे, इंदुर सामुती सुद्धा 11 रुपया। बहुमान धन्यवाद। चालू भजने सुरुवात, चालू भजने सुरू। करण भजन को चाले सारखा चालतो न, कामेन बलावछ सेवालाल। पछ भायारे डेरामा गटार वेरो। भारी वेला वेरे कसा गऊ धांदेरो। ओ गवाडी रे वेरे हावला तोना। वा, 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 वा। वा नगाऱ्या। हे बधून उमरी मजाना। हाका मारे लागो मजुरेर होई दादा। ओ पोरिया गणेला तोला लिया। वा, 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 वा। ओ, उदन सामकी याडीन गरीब घरेर छोरी मामा। हवनी। गरीबेर काई वछ? काई देख रे। देखनी। हावा। गरीबेन कोई झुलरे मा आय देनी। आहा। गरीबेन कोई झुलरे आय देनी। आय देनी। आहा। गरीबेर कार्यान कोई सहकार्य करेनी। करेनी। आहा। हो। हवा। वो मोटेरो काई जर हानी वेगी। हा, वेगी तो। जाताणी लोक पूछे छे। हवा। गरीबेर आवडा खर्च करताणी कार्याम जर लोक न रेते विय। हवा, हवा रे। कार्यान काई छे। करन? हा। हवनी। या। हाव। मनक्यान जीवनेर माई अभिमान करणो कोनी। कोनी, कोनी रे। जीवनेर माई अभिमान कोनी करेरो। जिसका कोई नहीं होता है, बस रे। उसका भगवान होता है। वा रे वा। का करो छु माला? अरे। सामकी याडी डिलेन कपडा सदेर छेनी। छेनी, छेनी रे। पगेम चप्पल छेनी। छेनी। मातेप गाला छेनी। हाव। मातेप गाला छेनी। गाला छेनी। अरे वा। तुटस दुलडी। हाव। तुटस दुलडी। दुलडी। म्हणजे ओलडी। ओ। हाव। फाटेसे कपडा। कपडा, कपडा। सामकी याडी। हाव। लार लार जारी। लार लार चाल रे। छोरी झुलर आंग आंग चाल। आंग आंग चाल। जन कछ? काई रे? हा? हा, हा। बला बला को छो या मकेती बला। हाव रे हाव। मरगीच याडी करन वेरे वेला। शाबास। मनका झुलरे मा आय दोनी। हाव। गरीबेरो घर छेडान रच करताणी कछ। हाव। पण सेवालाल महाराज वात को। हो। एक दन वचेरो छेडा छेडारो वच करियू। हाव। असो बाबालाल अरे वा। समाजेर माई असो उद्देश देताणी चलेगो। शाबास। करताणी। हा। सामकी याडी भजने बद्दल हमारो। हा। 50 होटो दरोना। म तोन पार्वतीर बापेर नाम केनाको, हिमालयार छोरी छ। अन महादेवेर नाम वो दोयन किये लारते। वो जर न किये तो बादे म केन जायू, तू जरा दम पकड़। अन वो डबल 51 न्यू ध्यान रखाड़ेस। हा, हा। तो मई उच केरो छु, खोसे वाळो चाव छा में। कोनी काई? करताणी। हा, हा, हा। मई उच केरो छु। करन सामकी याडी रे, डिलेन सदेरो कपडा छेई चा। छेनी, छेनी रे। करन सामकी याडी की कछ? हा, हा। सातळो। हा, देख। मन आय दो। मन आय दो तमारे झुलरे मा आय दो। झुलरे मा आय दो। अरे वा, वा, वा। आणि हा, हा। सांजेर बाटी पुरता खायन लाय दो। लाय दो। आणि सामकी याडी की कछ? की, की? ये कु की? काई रे? हुडे पर तारो वानगो की मेरो, दुलडी की मेरी, गला की मेरो। तार कपडा के म वेरे? हा? आय रानी। का केरो छु? का रे? जिसका कोई नहीं होता है, उसका भगवान होता है। उसका भगवान होता है। अरे वाह, वाह, वाह। जेरो कोई छेनी, हा, वरो भगवान वाली छ। भगवान वाली छ। छ, छ। पछ? गाडी धकाव छ भगवान। सारी धकावाळो भगवान छ। हाव रे, हाव। पछ? पण भरोसो चाव छ। काई वेगो? काई रे? सामकी याडी आवगी। आई, आई। सामकी याडी आवगी। आवगी। हाव। काम सुरुवात वेगो। वेगो। पछ? आहा। मारे एक दाणा फोडे नारळ। अदर वल्डी चाले लाग। जन सेवा भाया को काई रा? छोरी दकायन काळ भूर छ। काळ भूर छ कलागो। छोरी काळ भूर छ दकाय। दकायन काळ भूर छ। अरे वा। पण येरकन काहीतरी गुण छ। हा, गुण छ। येरकन गुण छ काई तो बी। योगीच्या खुणा। अरे वा, योगीच जाणे। शाबास। कोनी काई? हव रे हव। बाकी रेन जमेनी। जमेनी झोक। जन, आहा, हानु केर बादेर माई। देख, देख। सामकी याडी। हव। आहा। धूड नाकेन सुरुवात करमेली छ। किदी, किदी रा? मनेर मनेर माई सेवा भायारो नाम जपरी छ। जपरी छ। काम चालरो छ। चालरो छ। काम हा, चालरो छ। चालरो छ मामा। वा, वा, वा। कोनी काई? हव। जन काम चालरो जना। आहा। सामकी याडी धूड नाक। नाक, नाक। पगे माई सामका रे पद्म झळक जना।